बोल दुर्गा मैया की जय। बोल शंकर भगवान की जय। बोल दंतेश्वरी मैया की जय। ए जितेन, सुनत हस भैया, धन हमर मन के भाग मोर भाई, ये गांव में आएन मोर भैया। सुनत हस भैया? हाँ जितेन। धन हमर मन के भाग मोर भाई। भाग मोर भाई। ये गांव में आएन भैया। आएन जितेन। अउ गोभी आलू खाएन। वाह रे बेईमान। अरे गोभी आलू खाए बर नी आए हन मोर भाई। त जी। अरे राम भजन कुछु सुनाए बर कहिके आए हन जितेन। सुनत हस जितेन, यह गांव में चारों धाम के देवी देवता विराजे हे मोर भाई। इहाँ चारों धाम लगे हे मोर भैया। सही बात हे भाई। अउ इहाँ देवी देवता आहे कथस? चारों धाम के देवी देवता विराजमान हे भाई। ओहो, कोन कोन भगवान आहे भैया? अरे तोला पहचान नहीं आथे जितेन। या, नहीं। अरे वहाँ ते धुरिहा में बैठे हे। ये, वहाँ ते। वो कोन हे जानथस जी? कोन हे जी? अरे वही तो कैलाश के रहवइया भगवान शंकर। ओला शंकर भगवान हे कथस ते। हाँ जी। अरे कोनो शंकर भगवान वइसने फुकुर फुकुर बीड़ी ल पीही। बीड़ी पीही। वाह रे बेईमान, आज का के समय जानथस रे जितेन? आज बसंत पंचमी के समय हे मोर भाई। अइसे? अरे कोनो भक्त जन, श्रद्धालु जन अगरबत्ती धूप ऊप जलाए हे मोर भाई, वही तेन जुगुर जुगुर बरत हे जितेन। या, भोरहा हो गया था यार। ए जितेन। हाँ भैया। चल शंकर भगवान के जय बोला ले मोर भाई। या, तब मैं एके झन जय नहीं बोलाओं। अइसे का? ये मन सबो झन भी जय बोलाही तब बोलाहूँ। सही बात हे मोर भैया। बोलो शंकर भगवान की जय। बासी पर गे रे। मोरे डारी काबर मोर सन मितान बदले हो दाई हो। सबो झन ला ताली, अइसे ताली ठोक के बजा के जयकारा लगाना हे। ये ठसा नहीं परिस। हाँ, कइसे जी? सुनत हस? हाँ, सुना मोर भाई। अब मैं बोलत हों ये मला। बोल, बोल। बोलो शंकर भगवान की जय। या, जयकारा लगाइस लगाए बर। सुनत हस, हाँ भैया। देखत हस वो डोकरी दाई ला। का कहत हे? सब झन थापड़ी ठोकत हे। अइसे का? तो वो कोहनी ठोकत हे। अरे कइसे करबे भाई? अरे जइसे व्यवस्था बनथे जितेन वइसे समय ला निकाले ला पड़थे। अइसे? अब ये मन कोन हे जानथस जी? या, ये मन कोन हर जी? अरे यही मन तो भगवान शंकर के पत्नी माता पार्वती हे जी। या, एकरो जयकारा बोलाए लगही। एकरो जय बोलाए लगही मोर भाई। नहीं तो रिसा जाही। सही बात हे भैया। बोलो पा, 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 पा। अरे बेईमान, अरे मोला किथे भैया, मोला जय बोलाए ला नहीं आए, मैं नहीं बोलाओं किथे। मैं बोला लेतेंव जितेन, ए का पा, पा, पा। भैया, सब जगह जाके देखेंव मैं। सही बात हे भैया। सब देवी देवता मन वाह जितेन। सुंदर रथे कथे। सही बात हे भैया। लेकिन इहाँ के देवी देवता मन का सलवार सूट में रथे जी। वाह रे भाई जितेन। अरे देवी मन के नौ रूप होथे मोर भाई। अइसे? अरे नौ रूप में ना जाने कोन से भेष में पहिर के आ जाही, ओकर कोई वर्णन नहीं हे। वर्णन नहीं हे का? मतलब जयकारा लगाए लगही। जयकारा बोले लगही। बोलो पार्वती मैया की जय। या, ये शंकर भगवान के जय बोलाएन, पार्वती आगे। आगे। पार्वती के जय बोलाएन। अब ये नान नान आगू में हे ते कोन भगवान के पीला ये जी? ये मन लगे जी। अरे ये मन तो भगवान शंकर अउ पार्वती के पुत्र कार्तिक अउ गणेश हे जी। तभी हाँसत हे। हाँसत हे। बने टुकुर टुकुर देखत देखत हे। देखत हे। लेकिन मोला एक ठन समझ नइ आय भइया। का चीज हे जी? एकर मन के मुसवा नइ दिखत। मुसवा नइ दिखत। वाह रे बेईमान, इहाँ मुसवा खोजे बर नइ आयन मोर भाई। वइसन गणेश भगवान नो हे जी। नो हे मोर भइया। अइसे का? हाँ। बोलो गणेश भगवान की जय। सुनत हस भइया जितेन। आहा हा हा हा। जय जननी ज्वालामुखी। ज्वालामुखी। जय जननी ज्वालामुखी। ज्वालामुखी। अउ सकल हरन भुइँ भार। भुइँ भार। लज्जा मोर राखो। भरे बीच दरबार, भरे बीच दरबार शारदा। दरबार शारदा। भरे बीच दरबार शारदा। अउ पहले तुझे मना, मनाऊँ मैं। आकर कंठ विराजो माँ। राग 36। चलो संगवारी हो, मोर से जइसे बनी टूटी फूटी अपन मैं सुनात रहेंव। मोरो संग में एक झन मोर भाई, छोटे भाई जितेन आय हवे। चल जाथों, का करत हे ओला पता करथों। ए जितेन, ए जितेन, वाह, लगथे मोर छोटे भाई जितेन सो हे। वाह रे भाई, अगर मैं उस निंदा में सो नींद के मारे नी जाओं कहिके भइया, मैं कोई दूसरा ला लातेंव जितेन, अउ ये करमतरा में अपन कार्यक्रम ला देखातेंव। ए जितेन, वाह, लगथे मोला बनेच नींद में सो हे, एला उठाए ला पड़ही। ए जितेन, ये ये दाई वो, भाग बन गे, भाग बन गे दादा। ये गांव के गोल्लर अइसे हुदेन हे, अइसे हुदेन हे। ये दादा रे। हाँ, देख, देख। मोर मिट्ठू कहाँ गे दाई? हाँ, देख रे दादा। मोर मिट्ठू चपका के मर गे तइसे लगत। अरे कब मिट्ठू धरिस मैं देखबे नइ करेंव जी। जिंदा हे, जिंदा हे, जिंदा हे। तब तो बाँच गे। ए डहरा। ए जितेन, सुनत हस भइया? अरे जतेक बेर के आय हे, ततेक बेर के ओकर बड़े भाई सुनात हे। एकर संग में आय हे, ओकर छोटे भाई कछु नइ सुनात हे। अइसे कहिके चार दाई दीदी मन ह तोर मुहूँ ला जोहत हे भइया। या मोर मुहूँ ला जोहत हे। जोहत हे जितेन। अने बइठे बइठे जोहत हे। जोहत हे भइया। ओहो। यहू डहर बइठे हे। बइठे हे मोर भाई। बने बइठे हे, बने बइठे हे। बइठे हे जितेन। यहू डहर बइठे हे। बइठे हे भइया, बइठे हे जी। बनेच बइठे हे, बनेच बइठे हे। लेकिन मोला एक ठन समझ नइ आय मोर भाई। का बात हे भइया? ये मन सबो झन बइठे हे। बइठे हे जितेन। फेर बिना लोटा कइसे? वाह रे बेईमान, तैं समझथस कि भर्री भाठा में बइठे वाले कहिथस जितेन। ए, उइसन बइठइया नो हे मोर भाई। या। ए मन चार गंगा संत रूपी समाज हे मोर भइया। अइसे? याने तोला कुछ राम भजन सुनाही, अइसे कहिके तोर मुहूँ ला देखत हे मोर भाई। वइसन बर कहे जी। हाँ जितेन। बलदेपुर में त मिही गाना गाथों जी रामायण में। त ले सुन। सुना मोर भइया। ले सुन भइया। सुना, सुना। सुना, सुना भइया, सुना। ओ हो हो हो। बढ़िया हे, बढ़िया। ला, ला, ला। घांव होइस, दू घांव होइस, ये का, ये? ते नहीं जानस भैया? अरे जानतेंव त फेर काबर होतिस? मोला तीजन बाई सिखोइस हे। तीजन बाई सिखोइस हे? नाचे बर जात हस बेटा। अइसे का? लेकिन सबसे पहिली जाबे। हाँ, हाँ। लेकिन मंच में जाबे ना। कइसे करबे? जाते साथ सूरा ल धरबे। या सूरा धरे ला आए हन। अरे बाबू, केहे ल नइ आए ना त मत केहे कर। अरे ओला सुअर किथे जी। अच्छा, वइसने, वइसने। वइसने। वइसने सुअर ला धरत रहे। चल, चल। हाँ, हाँ, हाँ। सुना मोर भाई। ओ हो हो हो। कि अड़बड़ पाप करे हस भैया। करे हस भैया। अरे आज तोला अपन छोटे भाई समझ के संग में लाए रहितेंव। आज एक तरह बस्ती में ला के तैं मोर बदनाम करथस रे बाबू। अउ दूसरा के नारी ला लाके। अरे जितेन, मैं जान डरेंव तोला रे बाबू। अरे आज तक मैं अपन स्त्री के सिवाय दूसरा ला नहीं देखे हंव बाबू। आज तैं मोला दूसरा स्त्री ला लाके किथस। हाथ जोड़ी के माफी मांग ले मोर बड़े भैया। अरे ओकरो शरण में। वाह रे बाबू, अरे तोला अपन छोटे भाई समझ के संग में लाए रे जितेन। आज ये करमतरा बस्ती में ला के तैं मोर बेइज्जती करत हस रे जितेन। अरे तैं जइसे आयस रे बाबू, वइसे चले जा, तोर मोर दार भात। आहो तब के बदाबद मारत हस। ये मारे के लिए तब काम तोर करत। मार ला सहत हों। अरे आज भर रख ले जोड़ी। वाह। रख ले। देख बेवकूफ हे बता। अरे रख ले, रख ले जोड़ी, रख ले। नहीं रखस? टंगिया में काट देतेंव अइसे लगथे रे बाबू। ले बता, मोला राख ले जोड़ी, तोर जोड़ी दिखथे रे। या, नोहन जी, हमन दोनों झन जोड़ी नोहन का? अरे नोहन भैया, मोर जोड़ी घर में हवे, खटिया में सोए। या। वो कोन जोड़ी हे जी? आय। कोन जोड़ी हे? अरे मोर जोड़ी दुनिया जानत हे, मोर बाई जोड़ी हे, कइसे जी? या। ये भकला गे हे तइसे लगथे। सुनत हस? सुना, सुना। तेहा मोला जोड़ी नोहे कथस। ए, मोर जोड़ी नोहस भाई। मोर जोड़ी घर में हे भाई कथस। हाव, घर में मोर जोड़ी जी। मोर बाई ह मोर जोड़ी हे कथे। अरे दुनिया के जोड़ी कइसे जी? त ये रात भर तोला बाय बाय टाटा। हाँ, हाँ। अउ ना, इहिचे नाचबे। जी। अउ फोन करके ना, तोर बाई ल बला ले। अरे अइसन में गड़बड़ खा जाही रे बाबू। इती आ, इती आ। आया ना लाइन में। समझ गेंव तोर बात ला, समझ गेंव। सही बात किथस जितेन। अरे ये मंच में आज दोनों भाई जोड़ी बन के आए हन जितेन। आप समझे ना? बाई हे तेन घर के जोड़ी घर में शोभा देथे मोर भाई। त जी, अभी ये करमतरा गांव में आए हन मोर भाई। दोनों भाई आए हन। आए हन जितेन। कइसे राम लक्ष्मण कस दिखत हन। दिखत हन मोर भैया। सबो झन कहत हे। का कहत हे भाई? एकर मन के जोरदार जोड़ी हे। जोड़ी हे कहत हे भैया। जइसे भैंसा भैंसा के जोड़ी मोर जोड़ी भैया। होथे मोर भाई। जइसे बइला बइला के जोड़ी मोर जोड़ी भाई। होथे जितेन। जइसे कुकुर मन के। अरे कुकुर मन के आज तक नहीं पटे हे, तेकर जोड़ी कहाँ होही रे? वो जा सकल देखथे, हो, हो। ओकर कहाँ पटही? या, मतलब वइसने हमरो जोड़ी हे मोर भैया। नहीं पटे भैया जितेन। सुनत हस भैया? हाँ जितेन। आए हन तब के हंसी मजाक करत सही बात हे जितेन। भैया पर एक ठन बात मोला नहीं पटिस भैया। ते अतेक बड़ बीच बस्ती में आके मोर बदनाम कर देस मोर भाई। ए का बात हे, मोला समझ नहीं आइस। निचट अनाड़ी हस का जी। नहीं समझे मोर भाई। सुनत हस? सुना डार। दोहा क्रमांक 420। वह रुमान के बात हे जी। त जी। ए त अरण्य कांड के बात हे। सुनत हस? सुना डार मोर भैया। रावण ला। हाँ, हाँ। जब सीता ला हरण करके रावण ह ला लिस मोर भाई। वह पंचवटी रे जी। तब ना। हाँ, हाँ। समझावत हे। कोन हा? विभीषण समझात हे ओला। अइसे का? सुनत हस? सुना मोर भैया। भैया। हाँ, हाँ। ये माता जगत जननी ला चोरा के ला लेस मोर भाई। सही बात हे भैया। ये सबके महतारी हे। जगत के महतारी हे मोर भाई। एला जाके वापस कर दे। कर दे मोर भैया। नहीं माने, रावण कथे, "मरो।" बचा दे मालिक। तुम कल का बच्चा सिखा रहे हो रे। तो तरवार ला डर हटा दादा। एके तलवार दूंगा बेटा। ते लंका के राजा हे दादा। तुम छरी दरी होके टमाटर कस पिचकुला जाओगे। अरे घेंच ला काटबे। भैया। हाँ, हाँ। रावण एकदम धमका दिस विभीषण ला। वो विभीषण मोर भड़क गे जी। भड़क गे। मैं कहात मोरे बर तलवार उठा दे का। सुनत हस? सुना। जाके विभीषण हे ना, हाँ, हाँ। राम के चरण में तर गे मोर भैया। लंका ल मार के खेदार दिस रावण ह। रावण खेदार दिस। सही बात हे भाई। जाके राम के चरण में तर गे। तर गे। आज ना विभीषण के नैया पार होगे मोर भाई। पार होगे मोर भाई। अउ उही रावण के सत्यानाश। सही बात हे भैया जितेन, मैं तोला अनाड़ी होही कहत रहेंव भैया, तैं तो मोला रामायण के बात सुना दे जितेन। सुनत हस जितेन? हाँ भैया। तैं रामायण के बात सुनास भाई, मोला एक ठन बात सुरता आगे जितेन। का किथे सियान मन भैया? का कथे भैया? सुनत हस जितेन? आज पाँव से कर ले तीरथ गंगा। तीरथ गंगा। सुनत हस जितेन? भगवान ये पाँव ला दे भैया कि कोई मेर जाके तीरथ गंगा कर ले। हाँ मोर भैया। हमन हा ये पाँव ला पाके गाँव गाँव में घूम के जिंदगी ला पहा देथन मोर भाई। पहा देथन मोर भाई। सुनत हस भैया? हाँ भैया। आज पाँव से कर ले तीरथ तीरथ गंगा। तीरथ गंगा। अउ हाथ से कर ले दान। दान गंगा। सुनत हस जितेन? हाँ भैया। अउ नैन से कर ले हरि के दर्शन। दर्शन। अउ मुख से भज ले राम। सुनत हस भाई जितेन? हाँ भैया। चल दोनों भाई, दाई दीदी, भाई बहिनी से सीताराम जय जोहार कर लेथन। ले लेथन मोर भैया। सुनत हस भाई जितेन? हाँ भैया। भैया मन ला राम राम राम। राम राम गा भैया। दाऊ मन ला राम राम गा, भैया मन ला राम राम गा, भैया मन ला राम राम, भैया मन ला राम राम, दाऊ मन ला राम राम गा, भैया मन ला राम राम गा, भैया मन ला राम राम। मुसलमान भाई मन ला वालेकुम सलाम। सुनत हस भाई जितेन? हाँ भैया। हमर छत्तीसगढ़ भारत देश में विख्यात हे मोर भाई। काबर? हिंदू, मुस्लिम, सिख, ईसाई, अउ ये चारों हे भाई। भाई, भाई, भाई। सुनत हस भाई जितेन? हाँ भैया। आज हमर ये करमतरा बस्ती में भाई चारों मुड़ा के जनसंख्या सिकला हे मोर भाई। हाँ मोर भैया। अगर ये करमतरा बस्ती में कोई भी मुसलमान भाई होही, हमर जय माँ दंतेश्वरी नाच पार्टी कोति ले वालेकुम सलाम हे मोर भैया। तो मुसलमान भाई ला वालेकुम सलाम। सलाम हे गा, सलाम हे भैया। पहुँचे पंडित ला प्रणाम, भैया मन ला राम राम गा, भैया मन ला राम राम, भैया मन ला राम राम, दाऊ मन ला राम राम गा, भैया मन ला राम राम गा, भैया मन ला राम राम। भैया मन ला राम राम, दाऊ मन ला राम राम गा, भैया मन ला राम राम गा, भैया मन ला राम राम, भैया मन ला राम राम, दाऊ मन ला राम राम गा, भैया मन ला राम राम गा, भैया मन ला राम राम। सुनत हस भाई? हाँ भैया। अरे मुसलमान भाई मन ला वालेकुम सलाम कह डरे मोर भैया। हाँ मोर भैया। चल भैया, ई गांव के दाई दीदी हिंदू भाई बहिनी मन ला हमर जितेन अउ तीजऊ के ओर ले जय जय श्री राम। तो हिंदू भाई ला जय श्री राम। जय जय। जय श्री राम। सतनामी ला सतनाम, भैया मन ला राम राम गा, भैया मन ला राम राम, भैया मन ला राम राम, दाऊ मन ला राम राम गा, भैया मन ला राम राम गा, भैया मन ला राम राम। हाय भैया। हाँ जितेन। आए हन तब के सब झन आ हे नाच पार्टी वाले मन। धुर्रा उड़ गे हे मोर पूरा भाई। धुर्रा उड़ गे हे। सही बात हे जितेन। सुनत हस? हमन ला लिपत बहरत नहीं आए। नहीं आए मोर भैया। एकर बूता करही त माई लोगन करही। घर ला सुधारथे माई लोगन। है ना? तब माई लोगन बला चले तेन। अरे, तोर भौजी अवइया नहीं जितेन। अतेक बेर ले नहीं आथे, कोई मेर बला के ला लेते। वाह, सुनत हस? सुना। ये कोंटा ले ते खोज, हाँ। ये कोंटा ले मैं खोजथों। चल, ठीक हे। ठीक हे। ये भौजी आबे वो। आजा, आजा। आबे भौजी, आबे भौजी, आबे भौजी, आबे वो। भैया तोर बलावत हवय, देवर तोर बलावत हवय। आबे भौजी, आबे भौजी, आबे भौजी, आबे भौजी, आबे वो। भैया तोर बलावत हवय, देवर तोर बलावत हवय, आबे भौजी। आई हो। बढ़न दे, बढ़न दे, बढ़न दे। आओ सागरी नदिया, लागथे अपारिया, भव सागरी नदिया। लागथे अपारे ओ भव सागर नदी, लागथे अपारे। हरे हो। भव सागर नदिया, लागथे अपारे, भव सागर नदिया, लागथे अपारे, भव सागर नदिया, लागथे अपार। भव सागर नदिया, लागथे अपार हो, भव सागर नदिया, लागथे अपार हो, भव सागर नदिया, लागथे अपार। सुनथस? सुना भैया, सुना। बड़ जान के देखत हों। काला जी? चिल्लावत चिल्लावत आवत हे ओ माई लोगन ह भैया। अइसे का? तोर चिन पहचान के? लोटा म पानी धरे हे। ए दादा। बिचारी जानत हे। आय? जानत हे मोला, जानत हे। तोला जानत हे जी? आओ। अइसे? दुरिहा ल कहत आवत हे। का कहत हे? आई हो। जना। हाँ, हाँ। ओह नता में मोला लगथे। अइसे का? नता में लगथे मोला, ओह कुला ससुर मान। अरे मान का? अरे कुरा ससुर किथे मोर भाई? हाँ, हाँ, वइसने, वइसने जी, कुरा ससुर मानथे। हाँ, हाँ। जानत हे, नाच बाज में जाथे। अइसे का? ये ह बिल्कुल माखुर चोंगी खात होही। अरे, अब ते जानत होबे भाई। सेती चिल्लात आवत हे बिचारी। का कहत हे? आई हो। बने सुने हे, बने सुने हे। आई माखुर के डबिया। इही फरक परत। धरे हवव का हो माखुर के डबिया, धरे हवव का। अरे ओ बिचारी ल अपन का दुख में चिल्लात हाबे, तेला माखुर के डबिया सूझे हाबे। ये चूना धरे हस भैया। ए करा। ए जितेन, अरे बाबू, काकर घर के बहू ये, काकर घर के बेटी ये? आई आधा रात के समय में काबर ओला दुख पर के रोवत जात हे भाई? ओला त जा पता लगा के आते। जा, मुही ल जाय लगही जी। हाँ जितेन। वाह, अरे जय मोहबाई मोरे मोहबा के रे हे ये दे। जय हो बस, अइसे लागत हवे भैया, लागत हवे भैया। अरे जय मोहबाई मोरे मोहबा के रे, कइसे लागत हवे भैया, अइसे लागत हवे जड़े, अइसे लागत हवे भैया, अइसे लागत हवे दीदी। अरे, अरे, कस रे, तोला दिखथे धुन नइ दिखे रे? हैं? कइसे तीर धकियावत रेंगत हस? कम से कम कोई जवान लड़का आथे त येला समझ होना चाहिए, कल्टी मार के रेंगना चाहिए करके। कस गा? मैं तोला अइसे कहिथंव, भगवान मस्त तोला दू ठा गोड़ दे हे ना? दे हे वो। काबर रे? दे हे। काबर? रेंगही करके वो। ये दू ठा हाथ ला। या, दे हे वो, दे हे। ये दू ठा आँखी ला। वाह, दे हे वो, दे हे। झपाबे कहिके ना? हाँ, मोर ऊपर झपाहूँ कहिके। झपा गेंव एक कनिक त का हो गे एला? दर्रा हंदी तइसे लगत हे। चटक गे का ओला पिड़ोरिस मुँह माटी म साफ दो। मैं तोला अइसे कहिथंव, तैं जा अपन रद्दा म। ए! का ए? अपन रद्दा में करके झन कहा। हाँ? बीच रद्दा में अपन, हाँ, खड़ा हो गे हे अउ मोला रद्दा देखात हे। घुचो। का के? का के? ये रद्दा ले कन घुचतेस कहत हों। काबर? ओ पार जाहूँ कहत रहेंव। कस गा? तैं कहाँ रद्दा के ओ पार जाबे गा? ऐं? ए रद्दा तो हमर ए गा। ये दादा, रद्दा एकर मन के कब ले हो गे दादा? ये रद्दा कइसे तुम्हर ए वो? ऐं? ये रद्दा कइसे तुम्हर ए? हाँ दाई, तैं नइ जानस का? हमर इहाँ के ना 5 साल ले सरपंच म खड़े रहिस, त ऊपर डहर ले आदेश नइ आइस ओ, बना देबे कहिके, त हमर घर के बनाए त हमर। ये रद्दा तुम्हर हो गे ना वो? अई हमर ए गा। सुनत हस वो? का ए? घुचो, घुचे, पेड़ डहर ले जाहूँ। का के? रद्दा ल घुच दे, ये पेड़ डहर ले जाहूँ कथों वो। एदे मेर तो। तैं का ए पेड़ म जाबे गा? ए पेड़ घलो हमर ए। सड़क के तीरे तीर म लगे हे। ये सड़क तुम्हर ए? हमर ए गा। वो साइड में हे ते पेड़ भी तुम्हर ए? हमर ए। सुनथस वो? का ए? ओ। हाँ? बड़े जान खोंधरा हे, आई खोंधरा। हाय, वो आटी लगी मगर। हाँ? हाँ। ओहा तुम्हरेच होही वो। पेड़ हमर, सड़क हमर, त खोंधरा तैं बनाय हस ना? या। हमर ए रे, हमर ए। सुनत हस? का ए? वाह रे। आई हाय, सफेद सफेद पड़ी पड़ी। दू ठन, दू ठन वो। हाँ, हाँ। दिखत हे। हाँ, हाँ। वो अंडा भी तुम्हर। जइसन हे तइसन कहिथे। ये रोड हा, चिरई चिरगुन के। ये सड़क हा तुम्हर, ये पेड़ हा तुम्हर, ये खोंधरा तुम्हर, त ये अंडा हा चिरई के। नोहे, नोहे। चिरई के रे, चिरई के। ये मोर से नहीं माने दादा, ये तो लइका जात हे करके मेरे को हुमेर रही है। बड़े भैया ल बुलाना चाहिए। ये भैया, सुनथस जी? का होगे जी? ओहो, कहाँ पछुआ रहे हस यार? का होगे? करमतरा में देवी प्रगट होगे। देवी प्रगट होगे? हाँ जी। अउ कते मेर जी? लफ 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 जीभ ला निकालत हे। गऊ। सुनत हस? सुना, सुना। जात हे तेला भक्कम एकदम आशीर्वाद देत हे। गऊ। त? अरे ते मोला बलाए बर आए जी। पछुआ गेस भैया। चल, चल, दोनों भाई दर्शन करके आ जाथन। चल, चल, चल भाई, चल। हाँ, बता रे तोरा बाबू। ले बला बता। मोला कहा हवा देवी प्रगट होए कि बला लिस अउ ना जाने काकर घर के बहू हे, काकर घर के बेटी हे। हुरसा लेके के घाव ढकेल दिस। या, ये हा बहू बेटी हे जी। अरे, ओ ककरो घर के माई लोगन हे मोर भाई। मार देवी कस लक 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 बरत हे। बरत हवे जी। वहा दे। का होगे? लगे हे। का हा जी? वहा दे अउ लगे हे। अरे का हा? ते भई हवा के का कहिथे? तोर कनिहा म जादू। अरे। जादू। माँ कसम भाई। ये बता। जादू। लगे हे। जादू। भगवान कसम लगे रे। तोर फूले म जादू, तोर चूड़ी म जादू लगे। तोर चूड़ी म जादू लगे रे, जादू लगे। तोर चूड़ी म जादू लगे, कन्हैया, जादू लगे। काय भांग खा लेस का? ए। कहाँ रे, इस घुरघुरा नहीं तो। ए, कस वो बाई? काय गा? देख तो। हाँ। मैं तोला ये किथों, यहाँ आधा रात कन, अरे काकर घर के बहू एस, काकर घर के बेटी एस, काबर अकेला तैं हाँक पारत जात हस? अइसे तोला पूछथों बाई। सुनत हस गा? हाँ। तैं मोला कहाँ आथे, कहाँ जाथे कहिथस ना? हाँ। मैं 12 बजे रात के ए भवसागर ला पार कर लूँ, अइसे कहिके मैं अब तक झपटत ए भवसागर ला पार करहूँ कहिके जात हँव गा। याने भगवान के पूजा करे बर। हाँ गा। ए भवसागर ए भोले बाबा के दर्शन ला कर लेती हूँ, एक लोटा गंगा जल ला चढ़ा लेती हूँ, अइसे कहिके मैं जात हँव गा। सुंदर अकन बात हे पगली। ए जितेन। या। काय भैया, काय? अरे उल्टा सीधा तो नहीं बोल दे होबे मोर भाई? ओला जी। अरे यो कोन हे जानथस जी? कोन हरे? अरे यो मोला ये सती नारी असन पता चलथे मोर भाई। सती नारी हरे जी? सती नारी मोर भाई। ओकर नाम? हाँ, वो का करथे जानथस? का करथे? अरे अगर कहूँ उल्टा सीधा बोले होबे ना भाई, तोला सराप दे दिही। आज बेरा भीड़ के मारे नी ले हों कका। भैया। हाँ, हाँ। अइसे करतेन का? कइसे? रात ह 12 बज गे हे। बज गे हे मोर भाई। सुनत हस? सुना, सुना। एकर नाम सती नारी हे कथा। हाँ मोर भैया। ये सराप दे दिही। सराप दे देथे। मैं डिस्पोजल ला लात हँव। अरे वो डिस्पोजल वाले सराप नहीं मोर भाई। मैं कहत आधा आधा जमाते। वो कइसन सराप हे जानथस? कइसन? अरे वो सराप दिही, मैं जल के भस्म हो जाहूँ। अरे दादा रे, अइसन सराप दिही भैया? अइसन सराप हे। भैया, दोनों झन लेड़गा लेड़गा हन मोर भाई। सही बात हे भैया। सती नारी हे कहत हस। भगवान शंकर के पूजा करे बर जात हे मोर भाई। ओहो, सुनत हस? सुना भैया। हमू मन एकरे संग चल देतेन कहत रहेन भैया। सही बात हे जितेन। तरे बर होबो तर जबो भाई, नहीं तो डबरा खुचका में सर जबो। ए, चल वो भाई, हमू मन तोर संग चल देतेन। ओ साहेब, ठई के नहका दे डोंगा पारिया, भवसागर नदिया लागथे अपार हो, भवसागर नदिया लागथे अपार। ओ साहेब, ठई के नहका दे डोंगा पार हो, भवसागर नदिया लागथे अपार हो, भवसागर नदिया लागथे अपार। ओ साहेब, ठई के नहका दे डोंगा पारिया, भवसागर नदिया लागथे अपार हो। डागे मागे, डागे मागे, नैया डोलाते हे, कइसे के नहावँव पार। ओ, डागे मागे, डागे मागे, नैया डोलाते हे, कइसे के नहावँव पार। हो, अबे के बिछड़े, अबे होही मिलना, लागे अगम अपार। अबे के बिछड़े, अबे होही मिलना, लागत अगम अपार। सतगुरु साहेब, अरजी ला सुन ले। सतगुरु साहेब, अरजी ला सुन ले। सतगुरु साहेब, अरजी ला सुन ले। सतगुरु साहेब, आए हे, ठई के नहका दे डोंगा पारिया, भवसागर नदिया लागथे अपार हो, भवसागर।